पूनम, माए। बेटा, घर ना कोन्या वा तो। कड़ै गई सवेरे पहला? तन्नै बेरा तो सै ही, सवेरा पहला उसनै एक के काम सै, हो ताई बाला धोरै जा ली। ताई बाला धोरै जा ली? हाँ। सवेरे पहला उड़ै के काम? मन्नै ड्यूटी पे भी जाणा, लेट होण लाग रहा मैं। बेटा, तेरा बाबू चाह की कहवै था, उस खातर चाह बनाण लाग रही थी। 10-15 मिनट बाट देख ले, रोटी भी पो दूंगी भाई। माँ, के बाट देख ल्यूं, तन्नै न्यू बेरा है, 15 मिनट अगर तेरी रोटियां के बाट में बैठूंगा मैं, वा बस लिकड़ जाएगी। बेटा, तो इसी 10-15 मिनट बाद में और चाल जाएगी, कोई बात ना, कह दिए भाई थोड़ी बार होगी, और के कहूँ। के बार होगी माँ? इसने तो है ना कती छाती के पां लगा लिए। बता, मेरे समझ में ना आंदी किस चीज की मोड़ दिखाण लाग रही है या। तो इसमें मैं के करूं, मन्नै नू बता दे ना, जितना मेरे पै बणै वो तो मैं करूं सूं। अर जे घणा किमे कह द्यूं हूँ, तो सीधी कह सै अगली, थारे तै बणदा हो तो कर लियो, मेरे तै कहण की कोई जरूरत कोन्या। बता, इब नू देखणा चाहिए, सोचणा चाहिए कि या बूढ़ी लुगाई या कितना काम करेगी। बेटा, उनने तो नू लगा ले, 18-20 साल की बणा राखी सूं, सारा काम भाज भाज के आगे आगे अपने आप ही करणा पड़ै। अरे माँ, तू एक काम कर, ठीक सै, कोई बात कोनी, तू क्यों काम करै? अगर काम पड़ा दिखेगा, अपना आप करेगी। और मेरे लिए भाभी सै बेचारी, वा भी अपने लाग जा सवेरे पहला। बेटा, एक बात बताऊं के तन्नै, काम पड़या दिखै है ना मन्नै, जिब्बे मन्नै करणा पड़ै है। घर नै जे कोई आ जे चार माणस तो के कहवैं, नू कह इनके तो चलो ये तो बाळक सैं, या बूढ़ी डांट देख बैठी घर नै, इसनै भी कोन्या दिखदा के? माँ, दिखै तो सब नै है, पर वो कह्या करै ना, समझदार की मर होया करै। बस फिर या ही बात सै। देख ले, बहू के काम देख तू, उड़ै बाळ बाहे थे, देख ले उड़ै नू कै नू खिंडा के जा रही सै, नू भी कोन्या भी इन्नै उठा के एक साइड में धर दे। या जो ताई सै ना, या यारां का हाथ घलवा री सै। बेटा, बात का तो सारा ही बेरा सै, पर उस बेगानी जाई नै के कहवां, जिब अपणा आली कोन्या समझै। मेरा चाचा पवन तै कहणी पड़ेगी, ठीक सै, वो थोड़ी बहुत सलाह घलवावैगा। ठीक सै भाई। मेरा बाबू तो बेचारा किमे बोलता कोनी किसे का स्यामी, अगले वो किसे का जाके कह आवै। बेटा, वाही बात सै ना, शर्म आला तो अपणी शर्म तै डरै है, बेइज्जता सोचै मेरे तै डरै है, तो वाही बात है, अपणा अपणा घर की संभाल लियो, दूसरां नै के दोष दे द्यां, जिब खुद का ही कोई ना समझदा। समझ लिया माँ, ठीक सै, या बात तो मन्नै देखणी पड़ेगी, हैं? 1.5 महीना ब्याह नै कोनी होया है, अर या अपणे रंग दिखाणे शुरू कर रही है। बेटा, असल में कमी तो इसका माँ बाप की सै, जो उन धोरै भी फोन करां हां ना, वे भी नू कह दे है, बाळक सै, कर लेगी, सीख जाएगी आहिस्ता आहिस्ता। बाळक भाई, ये समझ तै बाहर सै, मेरे तो देख, हर चा पीवेगा के चा घाल दूं? ओ, पी राखी है भाई, चा माँ। फिर तू बैठ, तो मैं ही देखी के मैं नू कहूँ, बस लिकड़ जाए और किमे बात कोनी। तो फिर बेटा, किमे बाजार तै लेके खा लिए, भूखा ना रहिए, सारा दिन भूखा बैठा रह कड़ै उड़ै। हाँ, हाँ, ये चीज तो करणी पड़ेगी, के करूँ? हाँ, जिब्बे तो कहण लाग रही हूँ ना, इब तू बाट भी कोन्या देखता। जे मन्नै पहला कह देंदा, अर जे नू बेरा होंदा भी वा रोटी कोन्या बणा के गई है, तो मैं बणा देंदी। ये मेरे लिए भाभी तै ये बात करणी पड़ेगी, ठीक सै। जब फिर यो है ना, जब ये बेरा पाटैगा, अक बुआ की छोरी कुकर ल्याई जाया करै। ये खुद नै बेरा पाट रहा है ना, उसके तो सिंगार पूरे कोनी होंदे, हैं? और वा गोबर में गोबर हो ही रहा है। फिर के करां तो? कोई इलाज तो कोन्या। इब तो जिसी आगी, उसी भुगतणी पड़ेगी। जे किमे कहवांगे, तो तन्नै बेरा है, आजकल सारी लुगाइयां की चालै है। दिमाग खराब हो लिया माँ। ठीक सै, मैं तो जाऊं सूं फिर, और ले, बस इतनी वो बात कही है, अर इब हंस के चाल पड़या। तेरा भी समझ में कोन्या आता, बेरा कोन्या कड़ै दिमाग रह सै तेरा। ठीक सै। मेरा दिमाग तो नू रह ना माँ, अक यो भुवासा अच्छा ल्या के दिया था ना मेरे तै। तू चिंता ना कर, सब किमे ठीक हो जाएगा। पवन। हाँ। के खाओ सै भाई? बिस्कुट खाऊं भाई, इतना बेरा है, गर्मी का टाइम सै, रोटी तो जमा नहीं खा ले। पर मेरे पै किसे चबाएंगे, चाह गेली तो खा ले भाई। अच्छा रै। और तू किसा मुंह लटका रहा, के बात सै? के लटकाओ, के ना पवन, तन्नै बेरा तो सै, तन्नै बेरा ना हुआ घर का, दूर थोड़ी है तू म्हारे तै। दूर तो घणी है यार, कभी कई बात इसी हो, कोनी बेरा पाट्या करै है। के बात है? अरे, बात बताए भी नहीं। बहू वाला खसमाना कोनी, तन्नै बेरा सै। बहू वाला? इसी यार, इसी यार, सारा कुणबा नै आगे धर लिया जमाए। बोल के करां, बतेरे समझावां हां, कोन्या मानने। हैं? राम राम भाई। और ठीक सै? चलो बढ़िया, अच्छी बात। यही पार्क में घूमा। अरे ना रे, कड़े की बीड़ी पीवा दे मेरे यार, डॉक्टर नाट रहा है, सेधन लागी। तो मैं नू कहूं था नू, उस बहू का परिवार भी है, उनने कहो, अक के हो रहा है यो? भाई, कई बात कह ली, बार बार हमने भी शर्म आओ, कितनी का घर उजड़न के काम हो रहे हैं। एक बात बताऊं भाई, जिस घर में बीरबानी की कलेश शुरू हो जाए ना, उस घर में लक्ष्मी तो आवे कोनी। क्यों, लक्ष्मी रूप तो इनने का बताया, अर ये जूत बजावे हैं। हाँ, या तो सै, ये लक्ष्मी, ये सरस्वती, ये काली, सबकी में ये है। अरे भाई, मैं बताऊं, लक्ष्मी अर सरस्वती तो ये बात सै ठीक है, अरे काली का नाम ना लेओ भाई, कालजा खड़्या हो जाए। उन्ने तो शंकर महाराज के चक्के छुड़ा दिए, आपां तो साएंगे मेरे यार। अरे म्हारे तो भाई न्यू समझ ले, काली आ रही है, लक्ष्मी कोनी आ रही। मैं बताऊं, थोड़ा हा कहण सुणने का फर्क हो जाए है। एक तो मैं तन्ने न्यू कहूं, आ जा भाई, बैठ जा, चाह पाणी बणवावांगे। एक न्यू कहूं, बैठ जा, चाह पाणी बणवावांगे। हाँ, फर्क सै। फर्क सै। है ना? आ बैठ अर पी पाणी, ये चीज मोल नहीं लेणी। स्याणे माणस का आग्रह, भाई। चिंता ना करे तू, कोई बात कोनी, सारी सल्ला घल जेंगी। देख ले भाई, वो तेरी वो मानने भी सै, बताओ, छोरा भी बोले, चाचा ए मना सकै सै, बोले, तेरे तो की बस की बात ना, बोले, उसका मेली जोली भी सै, मन्ने तो खाण आवे सै भाई वो। मैं बताऊं भाई, उनने तेरे ती छोरी दे राखी सै, उनका न्यू हो रही है कि म्हारी छोरी ठीक सै अर ये गलत सै। कई बार हो जाएगा, यो तो खसमाना हो रहा है। बीच का माणस सुलझा सके जब बढ़िया हो तो, और जब बीच का माणस घटिया हो तो बात ना और घणी उलझा दे। हाँ, या तो सही। दूसरी बात, बात उलझी तो रही है, राम राम जी, बात उलझ तो रही है, इब तो सुलझाणी है। ठीक सै। और कोई बात ना, मैं उन तै बात करूं, इतना मन्ने टाइम दे दिए, उस बहू का फालतू बात ना करियो, क्यों घणा कलेश करोगे ना तो जूत बाजेगा। अरे हम तो बोलते कोनी इतना, हम तो उसकी एक तो सुणे ल्यां सां, वा पाड़ण भाजै सै हर एक चीज पे। मर तो आड़े आ जाए है ना, अक शुरू शुरू में जब आवे है ना ये बहू, इनने बेटी बेटी करके सिर पे बैठा लो हो, और सिर पे जा है बैठ, वो तारनी मुश्किल हो जाए है। फिर न्यू कह दे हम बोलते कोनी। एक बात अक्सर की तो कह देनी चाहिए, आंदे न्यू करण लाग जे, ना बेटी, यो काम तू क्यों करेगी? इबे नई नई सै, वा नई नई तो काम करे कोनी, पुरानी होए पाछे उसकी देही हड़कस मा जे वो को करे ने। अरे म्हारे न्यू ही बणगी। हाँ। अरे म्हारे मना टू था, इसने इस पे काम करवा लिया कर और इन ठाली ना बैठण दिया कर। बोले, मैं की बुढ़ी होगी, मैं कर लूंगी बे। फलाणी धकड़ी रे सर पर चढ़ा ली भाई। अरे इब क्या हो गया? वा क्यों करेगी काम? इब क्या हो गया ना वो? ये म्हारे वा जिबे तो लड़ाई हो सै। भाई भी तू ही कर ले। ये लड़ाई उसने सही पूछा ना, तो रोला करण वाली वाई है खुद। बता। है ना? एक बात बताऊं, बुढ़ले कहा करदे, अगर बेटी ने ले जाम दिए ना और बहू ने ले आन दिए ना, जब काम चल लिया करे। ये बेटी ने भी 16-17 साल की हो जाए, इतना रोटी कोनी पोणी आंदी। और पहले बुढ़ले थे ना, उस टाइम जामदे काम कर लग गया थी, 16-17 साल की तो सारा कुणबा ने पो के छक्के खुआ देंदी वे। भाई, या तो सही, इबे लड़ा घर अच्छा सीखेगी तो आगे भी अच्छा करेगी। और दूसरी बात, अपन हर माँ बाप का फर्ज है भाई, बेटा बेटी ने अपने अच्छे लक्षण देने चाहिए, सारे काम सिखाने चाहिए। और दूसरी बात बताऊं तो ना, बेटी दो घरां शान हो है, जिसका ब्याह ही जावा उसकी और जिसका जन्म ले उसकी, और बेइज्जती कराओ तो दोनों घरां ही बेइज्जती करवा दिया। भाई, या तो सोच का है भाई। फिर या तो बेइज्जती ही कराओगी, किमे तो शान बांधेगी वा। किमे तो माँ बाप के ऊपर हो है और किमे अगले पर, सासू ससुरा के ऊपर। जो दोनों जगह उस बहू ने के बेटी ने जो खींच के ले काम करवाओ दमड़ दमड़, जब सुथरी लागे, वा और ही कौन सोचे। ठाली बेड के ऊपर पड़ी पड़ी फोन में और शीशे डाल देखे जाएंगी और उसमें किमे आ जाओ, असली तो छोड़ जी का असली भी आओ उसमें, मगर बुराई तो ही पकड़ लेंगी। अरे पवन, या ही तो बन री है, तन्ने बेरा सै, म्हारे तो बुराई ए पकड़ री सै भाई वा। और भतेरी समझा ली और हमें नीची खींच रहे सां। हम सोचां जी आज का भी लिकड़ ज्या, तड़के का भी लिकड़ ज्या, किसा डग्गा लाई जे किसी। कोई बात नहीं, चिंता ना करे तू, आजा पार्क में बैठा है थोड़ी बहुत देर। मैं तो न्यू ही आया था भाई। ठंड में घर में सन मेरा दिमाग खराब हो जाएगा। आजा, हम दोनों भाई बैठा है, बोला बतलावांगे। इसका और पंप खराब हो गया, पड़ जाया करदे कोई देर गर्मी के में, पर इसका भी वाह बात सै, ये भी और रुपये कि जाया। डांगरां ने पाणी पिया के लिया तू बाग मां ने। वो क्या बेरा लठ तो न्यू उठाए लिया, जब जाणू बहन किसका सिर फोड़ का आया। हाँ, सिर फोड़, वो मन लड़ाई चला गटर। कहता हो जी, तो मेरे ख्याल बीच में बाज ले तू तो। बीच में? शुरू होने तै पहले ही बाज लूं मैं तो। है क्यों तो मायने हाल हो रहा है। देख भागवान, अपन लड़ाई तो सही बताऊं, ते वो बताई तेरे ती, मैं लड़ाई ते पराया, साबत गांव में चर्चे चल रहे मेरे। ओहो, चलो, एक आधा भला माणस होना चाहिए। हाँ भाई, यो छोरा किसे लड़के कोन चल रहा है। हाँ। पर वो बूरती खोला ने, वा डिगानी पड़ेगी। क्या हो गया? वो मेरी सुसरी आगे होके बाज ली है। तो वा तो शुरू दिन ते नकटी है, तने बेरा ही नहीं है। डिगा दूंगा। और तू अड़े एकली। एकली के? कूलर का पंप खराब हो गया, पाणी कोन ठांदा। अरे पंप तो इसमें घल जाएगा, ले घाल दूंगा मैं, पर पूनम ने गेले लिया भाई। हाँ, लियावे पूनम ने गेले, तने बेरा ही नहीं है, जिसी सै। एक बात कहो, 10 कह के पैंडा छोड़े है। एक बात सै, मेरे भी कसूत्या दिमाग खराब होया। मन्ने तो नू सोची थी, ले दोनों भाणा का सुथरा गुजारा हो जाएगा, पर वा किमे ना किमे मेरी दादी ए ली खड़ी। हो गया ना गुजारा, एक नंबर का। खूब होया। हैं? ये वो कोई कह दे है, "भाण तो तेरी है, भाण तो तेरी है।" अरे तो मैं के करूं, मैंने के नू कही थी, बुआ तू म्हारी नू छाती भर दिए। बुआ की छोरी सै, आपे छाती भरेगी। हद होगी। पर मेरे तो नू ना समझ में आती, क्यूकर समझाऊं इब उसने मैं? इब कै तो समझावे तू, कै समझावे उसने छोटनिया। तू नू बता, मन्ने के समझाण में कसर छोड़ राखी सै, पर मान्ने भी वा किसे की एक नहीं सुणदी। के जाणे तने वा, कौन है तू? फिर वाए तो बात सै ना, मैं तो नू सोची थी, चलो वाए बात है, घर का टाबर है, घर में आ जाएगा। वो कह्या कर आज कोई कोनी किसे का। इब वा मन्ने ना थापदी, औरां ने के थापेगी वा। पहले लोग सागी भाण होया करते, उसने गेले ले आंदे भाई, ठीक सै छोटनिया कर देंगे इसके। पहलड़ा हो जाया करदा, दो भाइयां के दो भाण आगी, सुथरा ढूंढ बस जाया करता, पर आज ना बस है, भाण भाण की दुश्मन हो जाए, अर भाई भाई का दुश्मन हो जाए। देख के राजी कोन्या। हैं? अर तन तो बुआ के ल्याके और खड़दू कर दिया। तो मन्ने के गलत करया था, मन्ने तो बसाए थे। ये देख, गर्मी पसीने, हे भगवान। के करूँ तो, काम तो हो जाए इतना। ये तो नुए आए जागा पसीना, तो पसीना देख के काम करना थोड़ी छोड़ दिया जागा। मैं नू कोन कहंदा, तू काम छोड़ दे। मैं नू कहूँ सूं ना, भुला चपड़ा के ना लगा लिया कर गेले। कोई ना ले, देखूंगी एक बार और। कहंदे काम की कहंदे तो उसका तेल बरगे छिट्टे लग गए हैं। मेरे पे कोनी हो, मेरे पे कोनी हो। ठीक है भाई, तेरे पे कोनी हो, मैं करूंगी, मेरे पे हो है। घर ना तो माँ कर ले सै, हर खेत का घेर का तू कर जे सै, खोलेंगा मैं सूं करने ने। कोई बात कोनी ले, देख कोई बतला के, और नहीं तो वाए बात है, खेत का घेर का आपां सां, माँ घर घर का तो कर ले, माँ एकली दुखी होई रह, बताई वा काम करिए जागी के सारी उम्र? तू एक काम कर ले, मेरी माने तो। के? देख, किसे का पता ही है ना। तू 10 दिन थारे घर आ जा। घर भी माँ नहीं भेजती हूँ। सारा ढूंढ मुद्दा पड़ जाएगा यो। बेरा तो पट्टा है। के बेरा पट्टेगा? डांगर ढोर धार डोक्या तो जांगे, अपने जांगे। देख, डांगरा मैं करण लाग रहा रे। हाँ। धार मैं टाइम पकड़ डेली हूँ। देखूंगी, दिखा। माँ तै बतलाऊंगी एक बार। माँ ने मैं कह दूंगा, माँ ने भेज दूंगा 10 एक दिन खातर। ठीक सै, तो ठीक है जी, सारा काम आपे ऊपर पड़ेगा ना, भूखे मरते रोट तो पोका खावेंगे। हाँ, किमे तो फायदा लगेगा, किमे तो सारा होगा। ठीक है, ले काम कर, एक पांड तूड़ी की ठुआ दे, उनके घेर कहानी है। भागवान, एक बात बता, तने नो बेरा मैं सुबह पहली नहा लियो सूं, एक तू मने तूड़ी दसेगी। कोई बात कोनी, मैं कोनी नहांदी सवेरे, मैं दस ल्यूंगी, ठीक है? तू तो सांझ नहा के सोवे सै। चोखा, बढ़िया काम सै मन्ने। फिर इब्बे देख, हवा चाले सै, तूड़ी उड़ जाई खामखा ए। तूड़ी के उड़ जाएगी, काम तो करना पड़ेगा, बाटे देखी जाऊंगी के, तू हाथ लावे नहीं। तो खोर में पड़ी कोन्या तूड़ी बे? कौन, खोर में तो पड़ी सै। फिर? महावीर की बू नू बोली, बेबे, म्हारे खत्म होगी, और वा बाहर नहीं है, बोली, एक तूड़ी के ल्या दी। वो आपे ले जाएगी। ओ, तो ठुआ देगा तो बता के घस जेगा? घसा कोन्या, तूड़ी लड़न लाग जाएगी, ठीक सै। चोखा। ये काम सांझ नै होया करे। ठीक सै, कह दूंगी, आपे ले जाएगी जिन्हें जरूरत होगी। जा, चाय घोट भेज दी मेरे खाते, मैं आड़े लोटूं थोड़ी देर। कूलर तो कोन चलदा, आड़े के लोटेगा? न्यू कोने, ये तार समेट के धर दे, पानी बंद हो जाए तो ले तार ने तो संभाल दे, या टूटेगी अड़े नु। हाँ। मैं कूड़ा भी ना गेरे अब तक। के बात है? तन्ने बेरा सै के? ट्राली आई सै के ना आई कूड़े आली? पहले ही सिर पर चढ़न लाग रही है। मन्ने नू बता, सवेर पहला तो निकल के जांदी रही, उस राहुल की रोटी पुणिया कोने दिखा तन्ने? थम रही माँ घर में, और वो जीजी रही ममता। क्यों? तेरे नौकर लाग रही सै वा पो देगी? खसम तेरा सै वो, जीजी का कोन्या। फिर खसम सै तो उसका भी किमें लागता होगा, और इसमें नौकर वाली कौन सी बात है माँ? फिर तू नू क्यूकर कहन लाग रही सै, जीजी पो देगी, मैं पो दूंगी। फिर तन्ने अड़े धोकांगे के हम, नू बता दे। के बात माँ, काम करण खातर ही ले रखी हूँ मैं। अरे कम से कम नू तो देख ले, म्हारा कोन्या कर दी, घर का कोन्या कर दी। उस छोरे की तो रोटी पो सका है, वो भूखे पेट गया है सवेर पहला। तो उसकी रोज मैं ही बनाती हूँगी, आज ना बनाई तो कौन सा पहाड़ टूट गया? कौन से दिन बनाई है? एक भी दिन बताइए मन्ने, आज मैंने रोटी पो दी उसकी। कल उसका आलू का परांठा किसने बनाया था माँ? बस रहण दे, वो तो कल मैंने सेक दिए थे टाइम तै, जिब बात आवत ना। माँ देख, सवेरे सवेरे मेरे गेल माथा तो मारे मत ना। तै बाला धोरे जा रही थी, कुछ काम था मन्ने। वो तो इस बात का तो मन्ने बेरा सै, बिगन की राई तो वाई है, के लेण गई थी उस धोरे, नू बता। एक बात बता, उसने के कर दिया तेरा? उसने? मेरा नहीं, पूरा गाम ने बेरा सै जिसा वा करण लाग रही है। और तू नू बता दे, जावा के लेण सै उसके धोरे? नींद कोनी आती के उस बिना के तन्ने टूक कोनी बांधे? ना भावे मन्ने तो। फिर नू कर, ये अपने झोले बिस्तरे उठा ले, उसके धोरे रह ले, अड़े पे के काम सै तेरा? क्यों, काम क्यों कोना मैं? थोड़ी देर बात करने चल गई तो उसमें भी दिक्कत है? थोड़ी देर? सवेरे 7 बजे की निकल के जा रही सै तू, तन्ने नू कोन्या भी घर में भी किमे काम सै, मेरा खसम जावैगा अपने काम पे, उसकी रोटी बना द्यूं रे, उसका चाह पाणी रे, किमे शर्म लिहाज कोन्या के तेरे? काम पे डेली जावै सै, तो इसका मतलब मैं घर तै बाहर ना जाऊं? तो जा, पहला माणस के सारे काम करने जरूरी होवैं सै। मैं तेरे किते जाण तै कोन्या नाटदी, पहला घर कानी तो देख लियो अपना। माँ, वो बालक सै, मैं उसका एक एक काम करती डोलूंगी, अपना आप ना कर लेगा? हे भगवान, इब रोटी भी अपने हाथां पोवैगा के वो? तो रोटी बनाने तै हम दो रोक रही माँ, क्यों माथा मारै मेरी गैल? मैं माथा मारूं सूं के तू मारै है? देख। शर्म की बात है भाई, इस घर की बहू सै तू। फेर बहू सूं तो तेरा हाथ पाँव सलामत सै ना अभी, बना दिया कर। फिर तन्ने क्यां खातर ल्याए थे, नू बता दे मन्ने। माँ, तेरे तै हजार बार कह दी, मैं नौकरानी कोनी, इस घर की बहू हूँ। हम नौकर सां के? हैं? हम भी तो इस घर में रहण देवांगे। ये बात हम भी सोचां ना, तो ये वंश आगे कोनी बढ़ै रे, ना यो घर इतने दिन चाल्लै रे, इब तो सारा खिंड बिंड होया पांदा। मेरे तै ज्ञान देने की जरूरत कोन्या, ठीक सै? थाने करणा हो तो कर दिया करो ना, मेरे तै उम्मीद मत राख्या करो कोई काम की। क्यों, पड़ोसियां तै उम्मीद करां के, तेरे तै उम्मीद ना करां काम की हम? मेरे बाबू ने इतना दहेज नू ही ना दिया कि उसकी बेटी आगे जाके दुख पावै अर काम करे। हे भगवान, दहेज मांगण के दे दिया, नू बता दे, के दिया सै? सब कुछ जो कुछ भी दिया है ना, अपनी खुशी तै दिया है। हमने तो नू कह दी थी, हमने खाली छोरी छोरी चाहिए। हमने तो कह दी थी, पर उसने तो दिया सै। तो दिया है तो तेरे तै दिया बहनोई, म्हारे तै कोनी दिया। माँ, उसने यही सोच के दिया होगा कि तड़कै नै मन्ने सुणनी ना पड़े, नौकरां वाला काम ना करणा पड़े, अर थम मन्ने जमा नौकर बनाण पे तुल रहे हो। एक बात बता, और तेरी जेठाणी भी सै, वा ममता करण लाग रही, सवेरे उठ के लागे सै वा। अरे तेरी तो नींद भी पूरी कोन्या होवै, उस तै पहला उठ के वा डांगर ढोरी का सारा काम कर ल्या है, वा फिर नौकर होगी। करणा तो पड़ेगा, मजबूरी है उसकी, उसकी। क्यों? घर तै के लेकर आ रही है वा? अच्छा, मैं भेदभाव कोन्या करती तो, कोई किमे लेके आया सै के ना लेके आया, मैं इस घर में बहुआं लेके आई थी, ना कोई नोट छापण की मशीन, जो भाई हाँ, मैं इतना दहेज लेके आओगी या इतने रुपये देंगे। माँ देख, मैंने अपने घर कदे गिलास का पानी भी ठा के ना पिया, तो मैं एड़े काम करूंगी? तो हम भी तो सोचो मत। म्हारे पीहर में ना, हमने भी किमे ना करया, पर ससुराल में जाके सारी जिम्मेदारी उठाणी पड़े सै। तो माँ अभी थम करण नै रही, जै दिन थम मर जाओगी, जै दिन अपनी जिम्मेदारी संभाल। बोलण लाग रही है बेशरम तू, नू बाट देखे के मर जावां? तो फिर क्यों बुलवाया करै मेरे तै? देख पूनम, बहुत होली सै अर घणी बर्दाश्त कर ली हमने, मजबूर ना करै के तेरे माँ बाप धोरै फोन करां हम। माँ बाप बीच में कित आगे माँ? दाऊ आगे, अगर जे किमे काम नहीं करेगी, नू सामी बोलेगी तो उन धोरै फोन करांगे। दो बोलोगे ना तो चार बुलवाओगी, ठीक सै? नू मतना सोचो मैं सुण लूंगी। काम की तो कही सै तेरे तै, और तो किमे कोन्या कही। तो आप तन्ने भूरी नै काली कह दी। अच्छी ढाला बेरा है, काम मेरे पर ना बने तो क्यां तै कह्या करो? फिर ब्याह करवाने की छेड़नी जरूरी है ना? पर थैला करवाना जरूरी था ना, काम बने तो। घर में रह अपने माँ बाप के घर। मैंने तो मना करी थी, पर क्या करूँ, जबरदस्ती करवा दिया घर कां ने। अच्छा, घर कां ने करवा दिया ना, तो अपने घर क्यां तै पूछ, म्हारे तै कहने की कोई जरूरत ना है। उरे रहेगी तो काम भी करना पड़ेगा। ना करूँ, मैं तो इसे ढाल रहूंगी जिस ढाल रहती आई हूँ। कड़े ना रहे, हम जितना है ना नीवी खींच रहे हैं ना, उतनी सिर पे ना बैठे, फायदे में रहेगी। अर इसा काम ना कर कि एक दिन बैठ के पछताना पड़े, रोवै माथे नै हाथ लगा के अपने कर्मां नै। वो भी देखी जाएगी माँ, मेरा कर्म अपना आप भुगत लूंगी, तन्ने टेंशन लेने की जरूरत कोन्या। एक तो चीज का बेरा लग गया मन्ने, जिसी तू है ना, तेरे गेली झिकण का कोई फायदा कोन्या। फिर क्यों तेरे तै अच्छी कहवां ना, तन्ने माड़ी लागे है। फिर क्यों कह्या करे? मेरा भला मन्ने अच्छी ढाल बेरा सै, मन्ने मत सिखाया कर। कोई ना, लाग जाएगा बेरा तो तन्ने। आगे नै गड ले, अर किमे काम सै ना तो वो कर ले। कोन्या करूँ, सोऊंगी मैं तो जाके। हे भगवान, सही कही थी छोरे ने, कतई हमने सिर पे बिठा ली। आंदे जुटावा नहीं इसने खेत में, जिब इसने बेरा लागता, बेशरम कड़े की। राम राम रितु। राम राम, किसी है? ठीक हूँ बेबे, तू बता। बढ़िया है। और किन्ने जा रही थी? ए, किन्ने के जा रही थी, मैं भी नोरा में तो आई हूँ। अच्छा, करिया ही काम? और ये बन गया काम। आए तो सारे आन लाग ही रहे हैं। और वा तेरी देवरानी किमे काम कोनी करदी के? बेबे, के करां, दुरानी के है, वा बता, दुराना जिठाना हो ना तो बराबर में लड़दे हाण भी मजा आवे। पर ये वो बाण गई बेबे, बाण बाण लड़ांगे तो लोग तमाशे देखेंगे। हाँ ममता, तेरी तो वा आ रही है नी, बुआ की छोरी है के? हाँ, बुआ की सै बेबे। फिर एक बात बता, जब तै वा ब्याह के आ रही है, थारा तो बहुत रोला हो गया यार। भाई, के करां, किसनै कहवां, रोला होगा तो होएगा। ये किसे की मानदी नी, किसे की सुणदी नी। अब फिर मैं ए नू सोच लियो बेबे, वा बात है, पहला भी करया करदी, इब भी कर ल्यूंगी। पर एक बात तो है, तेरे खातर तो बहुत गंदा बोले वा। नू कहवे वा नौकरानी है, मैं इतना दहेज लागी, मैं तो काल वो किमे बात हो रही होगी थारे घर में, बस आंदी जांदी रै थोड़ी बहुत सुन ली, कह मैं तो दहेज ल्याई हूँ, मैं तो को काम करूँ नी। बेबे, कोई बात कोनी, ना करेगी तो अपना के लेगी, कदे अक्कल लगेगी उस दिन कर लेगी, नी अपन तो करणा दिखे ही है। बेबे, कोनी था म्हारा तो दहेज का भी हो तो चोखा, या ट्रक भर के ल्या रही सै, या बैठी रहूगी। फिर भी किमे तो सोचना चाहिए, आखिर नै तू बेबे है उसकी। या ही तो उमर सै, बेबे हूँ, जिदे तो कहंदी कोनी है। अरे नहीं, वाए बात है, आजकल आळा का देखा ना, बाहण बाहणा के चुटले पाटे हैं। और मैं तो नू सोचूं बेबे, लोग म्हारा तमाशा देखें, के फायदा है? ईब के कमी है, कुछ दिन रुक जा, देखिए, तेरा तो जमा बुरा हाल कर देगी या, तन्ने नहीं और इस घर में बसाण दे। बेबे, फिर वाए बात फेर आवे है, री तू कहूँ किसने ये? हैं? ये वो भी कह दे है मने, अक तू कहंदी कोनी इसने। मैं स्याणा मैं के कहूँ? जो आपके लोग की नहीं मानदी, वा मेरी के मानेगी? जो आपकी सासू ने नहीं समझदी, वा मन्ने के समझेगी? हैं? आपकी सासू ने नू कह दे, बोले, "तेरा हाड पाट रहा है, कर ले तू।" बता भाई, उसका के मुंह पकड़ ले? हाँ, हैं? या तो। और आजकल वो काम कोनी, पहलड़ी होया करदी, पिट के छित के गाल खा के भी ढूंढ बसा लिया करदी, हैं? और आजकल तो दो कह दे फट जागा, थाने में खड़ी हो जे, बेबे, के कर ले, यो भी डर लागे है। या तो सै भी चंडाल, कर भी देगी इसा काम। कर देगी बेबे। और आजकल वाए बात, सरकार ने ऐसा कानून बना रखा है, हर जगह लुगाइयां की चाल रहे हैं। और? हैं? फिर वो कह्या करे ना, बोले, "नागा बूचा सब तै ऊंचा।" हैं? हम तो हमारी शर्म में मर रहे हैं, या नू सोचा कि मेरे तै डर रहे हैं, करां के? तो तू भी ना करया करने काम। हाँ, मैं भी ना करूंगी, तो घर में नुकसान किसका होगा? तो उसने भी तो बेरा लागना चाहिए। जे दो दिन रोटी नहीं देओगी उसने बना के, आप ही पोओगी। ए कोन्या पोवे, वो खड़्या दंगल माचेगा। इब जड़े इतनी रोटी पोवे, चार रोटी बेबे उनकी घाल दियूं हूँ। लड़ाई तो बचणा ही हो, तो रितु कुकर नीचे खेंच ले बेबे। नहीं ममता, कब तक करेगी? तने तो पूरा जिंदगी बितान की उरे काम करते करते। भाई, भाई, बात से हो गया करे ने, सासरा तो सासरा है, काम तो सारा ही करना पड़ेगा। पीर होने तो कह भी दे, माए कोनी करदी। तो बावली तू जेठानी है, किमे तो दिखा, थोड़ा तो रोब होवे। दिखाई जांदी है। अर फेर भी वा बस सोच के तो नू ल्याई थी, घर का टाबर है, दाब तले का है, ले घर की बात घर में बन जेगी अर सुथरा ढूंढ बच जा। मन्ने के नू बेरा था, यो मेरे छाती पे छाला हो जेगा। इब बेबे माँ के राग सुनूं तो मरगी, अर उसके सलोक सुनूं तो मरगी, कहण जोगी कोई सी ना कोनी। मैं फंस गई, वा बात है, लाठी भीतर खोद दी। एक काम करो, तेरे पीर बात कर ले, वे समझा देंगे। के बात कर ले, वाए बात सै, घरां बात करें, घर क्यां नै और चिंता होएगी। अरे वाए बात सै, मुंह फट सके, बेरा के कहंदी, के कह देगी, हैं? नहीं, तो हम तो नू डरो, इस तै बेरा नी के है या। एक बार अच्छे से सुना दोगे ना, तो आप पे अक्ल ठिकाने आ जाएगी। तो मान गई तो ठीक सै, नहीं घरां भी बात करनी ही पड़ेगी, और नू कै दिन काम चल लगा, हैं? हाँ, चल कोई नहीं, देख मैं तो रोटी पोनी है, ठीक, जा कर ले काम। हाँ, हाँ, पूछण की क्या जरूरत है इसमें? काल का है ना तेरा बर्थडे, आ लूं मैं। हाँ, आज तक ऐसे हुए है कि मैंने कह दियो मैं आऊंगी और ना आई हूँ? मैंने किसी तै पूछण की जरूरत कोना, आ जाऊंगी मतलब आ जाऊंगी। ठीक सै। हाँ, ना ना, बीत जाण का कित टेम था, तो तू भी ना आई। कौन? अच्छा, और जीजा ठीक है? ठीक, बात करण लाग रही हो, अपने दिखता कोनी। हाँ। तो मैं भी तो आ रहा हूँ उरे। ठीक है सीमा, थोड़ी देर रुक, करूँ बात। बोल। तू नू देख ले यार, सवेरे जाऊँ मैं, जब तू घर नै नहीं पावे, घर नै आ जाऊँ, जब तेरा फोन कटता ना। काट दिया, ये बता के कहना है, कुछ काम होगा? तू नू बता दे, के चाहवे है? के चाहूँ मतलब? तन्ने भी दिखण लाग रही है वो तो। थारे घर ते पार पड़ जाएगी के? उरे भी नू देख ले, तेरा सासू है, सुसरा है, जिठानी है, जेठ सै, तेरे एक लोग भी सै। तो फिर सै तो मैं के करूं? सब दिखण लाग रहे मन्ने, थम मन्ने चैन तै जीण दो। ये तो दिखते कोन, तन्ने तो तेरे घर के दिखा है। घर का मैंने के ऐसा, मतलब, के कर दिया घर का? मैं बात भी ना करती, दो दो तीन तीन दिन में तो मैं फोन करूँ हूँ, उसमें भी थाने दिक्कत है। अपने फ्रेंड धोरे फोन मिला रखा था मैंने। बेरा कोनी पूनम, मैं तो किसे टाइम आ लूं, के तो तू सुत्ती पाओगी, अर जब सवेरे पहला जाऊं हूँ, के ताई बाला का पाओगी, वे खाण नै दे जाएंगे के? ताई बाला धोरे थोड़ी देर चली जाऊं, टाइम पास हो जाए। थोड़ी देर कोनी जांदी, ठीक सै, जब तै पहला मतलब मैं ड्यूटी पे नहीं जाऊं, उस ओड़े पावा पड़ी तू। तो एड़े के करूं, एड़े 24 घंटे तुम सिर में दर्द कर दो सो। एड़े कदे माँ, कदे तू, कदे तेरी भाभी। तू नू बता दे, म्हारी कमी के है? ठीक सै, जो म्हारे में कमी होगी, हम अपनी पूरी कर लेंगे। कम से कम बता तो दे इंसान ने। बताने लाग रही, मेरे तै उठाया मत करो, चाहे मैं 10 बजे उठो, चाहे 11 बजे उठो, और ना मेरे तै कोई काम की कहेगा। सुन, राजे महाराजा घर ना सै यो, हम गरीब आदमी सां अपने। फिर जरूरी था यार मैं। फिर जरूरी था ठाडे घर की छोरी लाणी, कोई गरीब घर की बहू लाते। सुन, पहला थारे घर के आए होंगे आड़े, हम खुद कोनी गए। मेरा घर का तेरा बाप और तेरा भाई देख कर ना फेर पक्का रिश्ता करके गए थे। मेरे घर का ना बेरा था, तम इसे नंगड़ हो। 5-6 किल्ले थे जब तो, बेच दिए तुमने। म्हारी धरती माटी करे है, हैं? इतनी फालतू बोलण लाग रही। 6 किल्ले थे रिश्ते करे जब। अब मैं क्या करूं, कबड़ी हाथ में रह ले बस। बता दी तेरे ती। साची बात कड़वी लगे। जितने चुप सा ना, चुप सा। नू कोनी तू किमे भी कह देगी म्हारे तै। किमे भी के कह रही हूँ? नंगड़े कूकर लागे फिर तन्ने मैं? फिर नू बता, वे 4 किल्ला क्यूकर बेच दिया तुमने? अपनी मजबूरी में बेचे हमने, ठीक है? मजबूरी, मजबूरी। काल ने दो बच रहे, इसने भी बेच दियो। कमाया करो ना फिर, 10,000 रुपए में के मतलब घर का खर्चा चाल रहा है? मेरा बाप का ऑपरेशन करवाया है, ठीक है, जब बेचने पड़े वे। जरूरी था बुढ़ा आदमी का पैसा लगाना? 2-4 साल में जीवेगा फिर। बहुत बढ़िया सोच है तेरी तो। अरे माँ बाप तो भगवान हो हैं, उनका खातर अगर यो ढूंढ बेचना पड़ेगा ना, यो भी बेच दूंगा। हाँ, समझ गई? सड़क पे जाके बैठ जी, कटोरा लेके मांगा। हाँ, बैठ जा भाई फिर। मेरे तो ना बैठा जावे, मैं चालूंगी अपने घर सीधी फिर। बैठ जाइए थमे, मेरे तो उम्मीद ना लियो, अब मैं भी थारी गैल कटोरा लेके हाँ मांगती टहलूंगी फिर। मैं नू कहूँ नौ का खा ले, किमे कोनी ना बातां में। यार तुम के चाहो, मेरे तो चैन तै जीण दो, अक ना जीण दो मन्ने। मैं तेरे तै नू चाहूँ हूँ, तू घर का काम कर लिया कर बस। क्यों कर लूं? क्यों? महारानी सै इस घर की। बहू तो सूं। अगर चाहे तन्ने काम नहीं करना ना, तेरा बाप तै कह दे, तेरा भाई तै कह दे, एक नौकर भेज देगा अड़े। क्यों, मेरा बाप क्यों भेजेगा? अब थारी धरती में टिक रहे, अपना आप ले लगाओ नौकर। हाँ, तू काम कोनी करे? कोनी करूं। क्या हो गया इसका? ये तार आ लगी इसके स्लैब वाली। पे उसमें मिस्त्री पर लगवा ले, कद लिकड़ जाऊं दाम घाल देगा। इसके 50 रुपए ले लेगा ठीक करने के। तो काम तो करेगा, 50 तो जी पे तो लेगा। घाल लिए तार के बता, घणी बड्डी रामायण सै। और इसने भाई दाम कट्ठी कर दे खड़ी, और देख नीम सै, उसके नीचे खड़ी कर दे, गर्म ना हो। कर दे हैं खड़ी तो। किन जाके आया था मैं? सुबह कान जाके आऊं था मैं तो भाई। सुबह कान के बात है? वो नु लायक दूध आए भैंस दुआ लिया, उसका सै ना बल्लूर के ब्यारी सै, वो 1 लाख 80 मांगे है। एक काम और 1.5 लाख में बात करवा देंगे। थम मेरी बात सुनो, वो भूरी भैंस है ना, वा दे दो उसने सुबह ने। तो दूध तो उनकी लेगा। वही अपन ले देना रे वो भैंसे। अपन लिए बाखड़ी सै भाई, काम चला देगी ना ये। बाखड़ी क्यों सै? गर्मी, गर्मी। बोरी तो 2 महीने हुए ब्याही ने। फिर आप इन्हें कौन सी दूध दा दे? अपना थोड़ा दो और सै इसतै न्यारी। अपन ही दिखा देंगे भाई, उनको पसंद आओगी तो। अब बोरी घणी यार बात। वो तो उससे आंगली टेक रहा, बोले, मैं ते गोल गोल सींगां की रे, लंबा पूंझड़ सै रे, या बढ़िया सै, अच्छा दिखा सै भाई। पहले अपन ने दिखा लीजिए, समझ में आओ ठीक सै, नहीं पाछे बात वाणी सै इतने। भाई काना मत काट दूंगा बात उसका, लेगा तो ठीक सै। हाँ। ना तो उसका जाया आऊंगा अगला जिसका कह सै। अरे बस अपन बात करवा देंगे। बाबू, देख, मैं कहना तो नहीं चाहूंगा, फिर मन्ने कहनी पड़े। इस घर में हमारी पार ना पड़े, हम न्यारे होवांगे। के बात होगी सी? ये तो भाई तू तो मम्मा तो चाली जाए, की बात कोन्या। सिर बरगी होड़ ना होंदी। बाबू मानू सिर बरगी होड़ ना होंदी। फिर नू बताओ थरली बड़ी है, अरे नौकर लाग रही के भाई एकली पीछे जा काम में। बेरा ना भाई, करड़े काम हो गए, पहले म्हार बना रहे ये काम होया कर दे। और ये तो ये सब की मशीनां तो भी होने लाग गई, फिर भी रोना पड़ रहा है, अरे काम में। राहुल वाली बहू जमा व्यास ना लगांदी काम के, क्यों? पाग रोटी कौन खांदी? किसकी खुली आई है? बेरा कोना। अरे! पर कर दे ही ना कदे आड़ बड़ा आड़ कड़े बता। बेरा कोना। छोड़ दे खुले। मतलब, भाई दे दिन काट लियो कि मैं काम 5-4 साल और काट लियो, लिकड़े देख लियो। फिर 5-4 साल में वो सुधर जाएगा। के रहा सुधरे जा दिखा। मन तो लागदा कोना सुधरेगा। भाई देख, नू सा देखे, ये थोड़ा सा खर्चा में काम चाल जाए सारा परिवार का, फिर घणा खर्चा लागेगा। हाँ, तू और आ जा। सारी चाल आई गया ना ये। हद होगी भाई निकेली तो। इनका बेली भी कौन है? बेरा कोने इनके धणी कड़ा से, किसे ने साची कही से बाबू, जिसके खेत का पाली ना हो ना, धणिया देख रहा, गली में बड़ी भीड़ी सी में ये गली, वो परन टोंदा हुआ इनने, जोड़ सारे है। देख दे मारनी हो, देख खामखा। हमें मारनी हो, हाथ में डंडा है पता चाहिए। और देख मुर्गी ने। ठीक चली जा। चली जाएगी भाई, मत आए कहूँ से भाई, देख, की में डग्गा लगा ले समझदार से। और भाई ना न्यारे न्यारे तो देश हो से, और न्यारे हो के यो देश बस रहा से। अब न्यारे हो देश बस रहा है ना। हाँ, या तो सही है भाई। बस यही बात मैं कहना चाहूंगा, या तो हमने कह दी ठीक से। भाई न्यारे हो जाओ ना, मानो तो मेरे तो के सलाह, मतलब दो रोटी चाहिए भाई। तो बाबा, और सारा जी हो गया, उसको खा लूंगा। और के में चारा कौन है? मजबूरी सै ना, न्यारा होणा मैं भी ना चाहता। उनका रोला रबदा नहीं होना चाहिए, सुख शांति तो हो जाओ भाई, वो इस ना है मानो तो, और के करो। देख राहुल वाली बहू रोटी थमने देवा तो ठीक सै, नहीं अपणा कानी आ जियो, कोई ना कोन्या। बस तेरे कानी पार पड़ेगी मेरी तो देखे। कोई ना फिर, म्हारे कानी रह जियो। वा छलंगड़ी सै, वा तो मुंह आई बोल सै भाई श्यामी। तो भाई मैं तो तेरे कानी खा लूंगा, तेरी माँ का जी कर वा भी आड़े ने खा लेगी, ना तो मुंह खा लेगी देख। बाबू, थम ना कोन्या, फिर हम सीर में कोन रहां, एक तर लागते बस, बतेरी हो ली है। भाई दो मकान पड़े सैं भाई, ये न्यू तो सै कोन्या अपणा जगह की कमी सै। फिर न्यू सै लोगां तमाशे ना दिखाओ, भांडे टेकणे हैं ना, तो भाई टेक लियो न्यारे न्यारे, और के बनाता। ठीक सै। ठीक सै। मैं जाया हूँ, फिर गाम जाके आऊँ। और के? तड़के सांझ तक आऊंगा। किसका, तेरी बुआ के जा है? बुआ के ना जाऊं सूं। और? वो कोनी के रमलू। हाँ। अरे वो अमित है। के हो गया उनका? छोरी देख के आणी है। उन खातर है? हाँ, अमित खातर देख के आणी है। देखा भाई ले, अगर किसी के इस आली की ठा लिया के मैं, दिमाग सटक लिया मेरा भी। राहुल वाली मोटी चाबी ठाए हांडूं हूँ। तो वो दूसरी लिया, नई नई टांग दिया करो, गोझ्यां में रखा करो। बेरा कोन्या, दोनों एक जगह पड़े हैं। ठीक सै, आ जा। कोई जाओ थम तो। ये छल्ले न्यारे न्यारे कर लियो, एक से छल्ले लाग गए ये। आज। ए ममता। हाँ माँ। ये के करण लाग रही है? सारा घर में टोह आई मैं तो तने। माँ, के करूँ, कमरा में जमा बुरा हाल हो रहा है, माला सफाई कर दी उसकी। हे यार, रोज के आंधड़ा हुआ है ना, रेत बड़ जा सीधी भीतर। थारे तो इतनी बार कह रखी है, ये कुआड़ बंद कर जाया करो। माँ, कुआड़ चाहे बेशक बंद हो, तूफान आवे, आंधी क्या करके इसने सारा वा बात है, कुआड़ा को ऊपर को तला को सारा बुरा हाल मचा दे है। सही कहन लाग रही है, अर अपणा तो न्यू लागे है, काम जैसे लिख्या ही गया हो। उसने देख ले पूनम ने, एक डक्का तोड़ के भी राजी कोन्या। अर छिकली मैं तो सच्ची घणी परेशान होगी इसते। तो माँ के कराई, कड़े तो इसने काढां, अर कित पा लिकड़ के जावां, कहवां तो हाँ ही, पर ना माने। देख ममता, ये बना पानी सर तै ऊपर जा लिया है, मने कोन लागता ने के न्यू बात बनेगी। मैं तो न्यू कहूँ सूं, न्यारे न्यारे हो जाओ, ठीक रहोगी। माँ, न्यारे न्यारे भी के हो जावां, वाह वाह, सब बिच्चू बिच कांध लिकड़दी कोनी अच्छी लागे। तो बेटा, कांध क्यां तै काढणी है? यो ऊपर का रहा, कह देंगे उसने धर लेगी आपका सामान ऊपर ने, तला आपां ने रह लेंगे, उस तै न्यारी करणी है। इब न्यू बता, तू सवेरे 4 बजे उठ के लागे सै, तेरे में जी कोन्या के, इंसान कोन्या तू? एक घर में दो चूल्हे बलेंगे, अच्छा ना लागे। भाई, इन लखणां तो बलेंगे तो बलेंगे, अर वैसे भी स्याणे माणस न्यू कह्या करे, जितने बेटे हुए हैं उतने ही घर। कोई ना माँ, जो थमने ठीक लागे है तो थम ही देख ल्यो। फिर वह बात है, कह के भी रोज जूत बजाने वाली बात सै, मानना तो है नहीं इसने किसी की कहेड़ी। तो वाही तो कहन लाग रही हूँ, या तो न्यू ही कोन्या देखदी भी मेरे तै छोटा है कि बड्डा है, सारयां ने एक लाठी हांकण लाग रही सै, बता। माँ, के इलाज सै? थोड़ी मोटी कहवां तो वह बात सुणन तै पहले ही गल में घल जे है। नी टाबर होया करे, किसे की तो बड्डे छोटे किसे की तो सुणे है। देख, मानूं थारा देरानी जेठानी का रिश्ता है, पर उसते पहले वा तेरी बेबे सै, तू प्यार तै बात करके देख ले, जे मानदी हो तो। इसे बात तै डरदी तो मैं बोलदी कोनी। जब दुरानी जिठानी का नाता होए ना, तो मैं बराबर की थी। अर इब जे किमे कहूंगी ना, तो पीर आले भी और घर परिवार आले भी न्यू कह देंगे, अक भाण भाण थी, फिर भी देख। तो बेटा, इसमें तेरा के खोट सै? हम तेरे गेली खड़े सां ना, उनका कहण तै के हुआ है? जवाब हम देंगे। एक बार कम से कम उन तै बता तो सही, उनका मुंह माथा फूक दे। न्यू कै दिन दबांगे, न्यू बता दे। अरे अपना तो छोड़, उस छोरे के भी दो रोटी पो के कोन्या देवां, फिर के काम की? भाई, कोई बात कोन्या ले, एक बार और देखांगे समझा के ने, मानगी जे ठीक सै, हैं, नहीं मानी तो फिर तो वाह बात सै, टेकणी है न्यारे भांडे और इलाज भी के है। इब तू बता, तन्ने ब्याह के ल्याए थे, हमने कितना दहेज मांग्या था? वा तो इस दहेज का रोब दिखावै सै, मेरे बाप ने इतना दिया है। तो बेटा, कराण वाले रिश्ता तो तू ही थी, न्यू बता दे, हमने किसी चीज की मांग करी भी, हमने या चाहिए? दहेज तो धरया दिखे है, और दे है तो कोई किसे ना देता, सब आपकी बेटी ने दे है। कल जब न्यारी हो जाएगी तो आपका लेके बैठ जाएगी, म्हारे तै थोड़ी ना दे रख्या है। तो और दहेज के काम कर देगा, हाथ पैर चलाए काम बनेगा। यही तो बात सै ना। इब न्यू बता, सारा किमे दिया तो उसका माँ बाप ने उस ताईं दिया है, ना के अपने ताईं दिया है। आज जब भांडे न्यारे गेर दूं ना, तो एक चीज कोन्या छोड़े वो अपनी, सुई तक तक के हुआ है, वा भी ना छोड़ेगी, न्यू कहेगी, या मेरे पीछे क्या रही सै। माँ, रोज बहस करे का कोई फायदा कोनी, ठीक सै? एक का और आराम तै बिठा के समझा ल्यांगे, मानी तो बात चोखी सै, अर जे नहीं मानदी तो भाई कर दियो न्यारे भाई माँ, और के इलाज सै? बेटा देख, न्यू कह्या करै राड़ तै बाड़ आच्छी, मेरे तै रोज की क्यां क्यां कोन्या होवे, इसका तो वो ही काम सै, या तो फोन ले लिया, या शीशे आगे खड़ी होगी, या बालां धोरे चली जा है, या बालां बेरा कोन्या इसका के कान भरे सै अर के नहीं। माँ, कोई किसी के कान ना भरता, आपके नाज ना खाती आ, हैं? जो 2.5 सेर पक्का अनाज खावे ना, उसके सारी समझ में आवे है। तीनों टाइम पेट भर के ठोक के बड़े खा ले या, फिर इसके बकायड़ी क्यों लग गई? इनको तो घर ना दिखता के? के बेरा बेटा, सोची तो नू थी, वे दोनों भाणा भाणा रहेगी दाऊ सुथरी ढाल, दूसरे घर के क्यों लेके आणी, पर मन्ने के बेरा था, यो खसमाना नू हो जाएगा। हो गया माँ यो तो, और सारी उम्र भुगतना पड़ेगा। ठीक है, कोई बात सै, कोई नू तो है कोनी, 100 साल की नीम धरी जा सै। इब कोई बात कोनी, देखी जागी माँ, मैं भी सांभ लियो यो, फिर घाम हो जाएगा, बने कोनी गा। करवाओगे? ना, मैं आपे कर लूंगी, थम रहने दो। ठीक सै। एक बार ऊपर कानी आओ तो मन्ने पोछा जरूर ले दियो आंते। ठीक सै बेटा, मैं नू करूँ, नींबू पानी बना ल्याऊँ और छेती वो पोछा ले आऊंगी। कोई नहीं। हाँ बेटी पूनम है। सीधा भीतर नै बड़ जा बाबू, शर्म लिहाज सै कोनी थोड़ी बहुत? आए, मैं तो बाहर ते रुक्का मारूं सूं ये। बता, के कहवे था? मैं तो नू कहूँ था, एक कप्पी चाय बना दे रे। बाबू, थाने हजार बार समझा रखी हूँ, चाय बनाण खातर और रही, मेरे ते क्यां ने कहा करो। आए, चाय में के देर लागे सै, इसी चूल्हा पे को बनानी है, गैस पे तो बनानी सै। तो बाबू, देर ना लागे तो आप जाओ, खुद बना लो। आए, फिर तू बना दे, के हो जाएगा? आए, मैं बूढ़ा आदमी रसोई में बड़ूंगा, चाय बनाऊंगा ये? पी के ले बूढ़ा आदमी चाय? ए, फिर तू बना दे। कोनी बनाऊं मैं तो, अपनी लुगाई ते कहो। शर्म ही कोनी, सीधा घर में नू बेरा, घर में दो बहू आ रही है, सीधा घर में बड़ जाओ, बाहर ने जाया करो, थोड़ी बहुत देर बाहर पड़ा रहो। शर्म तो बेटी तेरे कोनी है, तू स्याही बोलण लाग री। तेरे बाप तै नू ही बोल्या करती के उड़े? बाबू, हाँ? हजार बार समझा ये रखी है। लखण दिए तेरे माँ बाप ने। मेरा माँ बाप तक जाने की जरूरत कोनी है, ठीक सै? मेरे ते बात करया करो, जो कहना हो मेरे ते कहो। तो तेरे ते ही बात करूँ सूं मैं, और कित तेरे माँ बाप ते करूँ सूं मैं? फिर उनने बीच में क्यां ने घोलो सो? फिर ठीक कहूँ सूं, गलत थोड़ी कहूँ सूं। ठीक कहो सो थम। घर म्हारी सै, आड़े उजाड़ कोन्या, घर सै यो। मैं कौन सा उजाड़ बताऊं बाबू इसने? सर टूटे सै, किम्मे काम कह लियो भाई। तो क्यां ने कहा करो मेरे ते काम की तरफ, थमने बेरा सै काम मेरे पे ना बने। इस घर की बहू सै, मेरे छोरे की बहू सै, जिब कहूँ सूं मैं तो। बहू तो और भी है बाबू इस घर में, अक मैं एकली सूं? हाँ बेटी, तू बना दे, कौन सी परमिली पड़ जाएगी? वा घर ने तो कोन्या, ना उसने कह दी मैं तो। कित्ते ना जा रही, घेर में जा रही है, आ जाएगी 5-10 मिनट में, आके बना देगी। हाँ बेटी, वा घणा ए काम करे सै घेर में, करके आओगी, के देर लग गई? बाबू, मैंने बाहर जाना सै ना, मैं भी बना देती। मेरी दोस्त का बर्थडे है, तो मैंने भी तो जाना है। आए, बर्थडे जरूरी कि सासू ससुरे जरूरी? मेरी खातर तो मेरी दोस्त जरूरी है बाबू। बेटी, मैं बताऊं तन्ने, परिवार पहले हो सै, अच्छा। दोस्त पाछे हो सै। अच्छा। वो काम कोन्या, हम काम आवांगे। थम क्यां ने मेरे ते ज्ञान दिया करो सारी हाण? मतलब और किमे काम कोन्या थमने? आए, और किसने कहूँ ये? मेरे लेके किसे ने कहो, किसे ने ना कहो, बस मेरे ते ना कहा करो। करड़े काम हो गए भाई, छोटे छोटे कामां पर भी इनका धंधा बरसा है, इनका माथा में चार तोड़ी पड़े हैं, कह्या पाछे। बस बाबू, बहुत हो ली सै, घणी सुन ली सै, चुपचाप सुनने लाग रही, इसका मतलब नू कोनी कि मन में जो बोले जाओगे। थमने बनानी है तो बना लो, नहीं जाओ आड़े ते। ठीक सै बेटी, वो आ जाए, उसने कह दूंगा। कह दिए। ठीक सै। मेरा दिमाग खराब करना जरूरी है थमने। हे भगवान, देख किसा टेम आ गया, हैं? बूढ़े आदमी की कोई इज्जत कोनी, चाहे कहो और चाहे ना कहो, इसी बंदड़ी आऊं आजकल ही। आमीन है, आमीन है। हाँ मौसा, तमने इतना लेट बताने की जरूरत थी? तमने पहले क्यों नहीं बताई या बात? क्या हो गया? क्या हो गया? आप तो बता सको थे मन्ने, रोज फोन पे बात करया करदे। एक बात बताऊं, शर्म वाला माणस न्यू डरै है अक बेइज्जती ना हो जा। और इस घर ने हर बार तेरी भाण की सुनी है, तेरी भाण ने इनकी कदे कोनी सुनी। अर इब जद बुलाए हो, जब सिर पर तै पानी जा लिया। भाभी, राम राम। पहले बता देने, आ जा भाई। तो पहले समाधान हो सके मौसा। ईब कर लिए। क्या की तो भाई? भाई। राम राम मौसा। राम राम, राम राम। चिंता ना करे, मन्ने बेरा पट लिया था, राहुल ने मेरे ते बता दी थी। अरे ये बहू का भाई ने बुलाया मैंने। ठीक सै। ये तो भाई पवन तन्ने बढ़िया काम कर दिया। तो मौसा, यो बढ़िया काम तम भी कर सको थे। ईब कर ले, पछे कित सै तो वा? कित सै, आड़े होगी, कड़े है? अरे फिर वा नू ही दंगा लगी। भीतर क्या ही बोल लगी भाई। दंगा लगी तो अपने घर आ जागी। अच्छा, 14 की साल सै, घरां मैं ना बड़न दूं, भाण सै तो के होया? पूनम है, पूनम है। भाई, इसने तो सारे घर के आगे मुंह मां आंगली फेर राखी है। ले। कोई कोनी मरा, तेरा भाई मर गया, अड़ा की। उरा ना, तेरी भाण ने समझा दे। आगे ना, शर्म आई कती भी है? रविंद्र है। भाई, मारन क्यों लग रहे? के बात होगी? ना, तेरे आरती तारेंगे बेबे। किमे बात भी हुई होगी? तन्ने ना बेरा के बात हुई है? मन्ने बेरा होता तो मैं आप अच्छा, क्यूं कर जीना मुश्किल कर रखा तन्ने सारा का? मैंने जीना मुश्किल कर रखा है? हाँ। इनने मेरा जीना मुश्किल कर रखा है भाई। दिखण लग रहा है वो तो। पूनम, के बोलण लाग रही सै तू? हमने तेरा के जीना मुश्किल कर दिया? भाभी, सारा काम तेरा आगे आगे करण लाग रहे। भाभी, बाहण भाई बतलावे हैं, और जब म्हारे में खोट लिकड़ेगा ना, तो बेटा चुप हम भी कर रहा। न्यू बता दे, यो घर सारा खड़्या है, तेरे ती काम की कह है कोई, और तू किमे करे है के? रहण दे चाचा, सारा नाश की जड़ तो थम ही सो। अच्छा, ये क्यों नहीं? शिक्षा दी है के? रुक जा मौसा। रविंद्र। आज मैं तोड़ करके जाऊंगा, इससे छोटा हूँ, कोई दिक्कत ना है। मारने की जरूरत नहीं है, प्यार तै समझा दे। प्यार तै हम समझा ली थी ना। मेरी बात सुन। कोनी मानी मैं। मेरी बात सुन, या हमारे घर की इज्जत सै। अच्छा। या चाहे किसी भी हो, लेकिन मारने की जरूरत नहीं है। रविंद्र। देख, कितना प्यार करते तो यो। भाई, ये सब दिखावा करण लाग रहे तेरे आगे। इब्बी भी न्यू करण लाग रही सै। राम राम जी। हैं? इब्बी न्यू करण लाग रही है तू? भाई, मेरे पे काम ना बना रही, सारा जना मैंने काम के बात है? नाज ना खांदी तू? मेरी बात सुन, म्हारा घर ना है ना, टाटण की जरूरत ना है। अपनी भाण नै ले और उतर लिकड़ ले। क्या तेरे? बस। मैं तो पा भी ना टेकण दूं इस ताईं। क्यों? कितना कुआ, तेरा क्या था? ये तो मरोड़ दिखाओ सै या। हाँ? हाँ भाई, चल, मैं अपने घर चलूं, मैंने ना रहना है। अच्छा, उड़ै जाके तो म्हारा खूंटे पकड़ा देगी। हैं? किसी बात करे, मैं तेरी भाण हूँ। तो भाण सै फिर क्या हो गया तो? आए। फिर ये कर्म करेगी मेरी भाण है तो तू? पूनम, भाण तो मैं भी तेरी थी। ए, मन्ने कै साल हो गए, यो घर जमा मुट्ठी में बांध कर राख्या। अर तने के करया? आज या नौबत आगी, अक इस घर में दो चूल्हे जलेंगे। और क्या होगा? सारा काम तेरे पे करवावां, हाँ, एक भी काम करे हो तो बता। इनका भतेरा ब्योंत सै, फिर बह देंगे। सीधा नू कह है, मेरे घर का इतना दहेज दिया है, काम करणा कोनी आ रही, नौकरानी कोनी थारी। हाँ, तो इसमें क्या गलत कहा है? हाँ, तो सुविधा खातर दिया था कि तू तकलीफ ना पावे, यो कोनी था कि इन्हें तकलीफ दे देगी इसके कारण। एक मिनट बढ़िया, तू दहेज ले आई है ना, इस बात ने मानना है? हाँ, ले आई हूँ। तेरा दहेज किसका काम आओगा? बेड है तो तेरे खातर सोण खातर है, कूलर है तो तेरे खातर चलाण खातर है, गैस ले आई रोटी तू पोहोगी, ये तो तड़के मर जाएंगे। या है तेरे बराबर नहीं है, किस खातर ले आई है तू? और किसकी धौंस दिखावा है? और डट जा, माँ मेरे बाबू ने और बताऊंगा, वो और दांव तोड़ कर देंगे। भाई, कोई बात नहीं, छोटी मोटी बात होती रहे। छोटी बात सै या, हैं? धर्म का बाप सै तेरा, इसके स्यामी बोलण लाग रही तू, और धर्म की माँ सै। या म्हारा स्यामी बोल गई थी, वा बात बर्दाश्त होगी। मेरा बाप मेरे खातर भगवान सै। भाई, अगर इस तै कोई कीमत लगा ना, नाश हो जाएगा इस घर का। तो हमने गलत करया जे, उस दिन काट के इसके टुकड़े टुकड़े करके है ना, नाले में फेंक देंदे, हाँ, तो म्हारा सबर आ जांदा। तो पुलिस लिया भाई। के बोलण लग रहा भाई, तने सच मर गया तेरा भाई तेरे नाम का। नंगड़ सां हम तो, हैं? साहूकार तेरा भाई, चली जाने। सारी चीजें ठाठ सै, माणसां की माया हो रहा है, सबकी मेरे पे ना होया करदा। या देख ले, उरे की छोरी सै के बहू सै, पूछ तो ले उसती। सुसरा तो खड़ा है, पूरा फैशन शो मचा रखा है इसने। रविंद्र, हमने इससे इतना भी कुछ, सारे की में छूट दे दी। अरे म्हारा नहीं, घर का काम नहीं, कम से कम इसकी तो रोटी पो सका है। भाभी। नु बोले अपना आप पो के खा लेगा। भाई भी आ रहा है, ठीक सै, और यो भी बता देगा। उनने ममता ने तो कदे उलाहना कोनी आण दिया। अरे ये तो अपने मामा की छोरी सै। मामा की तो ऐसे की थोड़ी रे। मन्ने तो रिश्ता नू करवाया था। मेरी मरोड़ है, इब्बी भी नू नहीं, मेरे पे गलती होगी, मैं काम कर लूंगी, नहीं कर लूंगी। तो रुपया बोला बाबू। ठीक सै, कुहाड़ी गलती मांग लेगी। सुनो, सुनो, न्यू बता, कोई कुहाड़ी कुड़ी सै ना, ले दे, आड़े काटूंगा थारे स्यामी इसने। भाई, के बोलण लग रहा है तू? सही कहण लग रहा हूँ, सबर आ जाएगा, न्यू मैं बहाने ना थे म्हारे। बेटा, ये खून खराबा तो रहण दे, म्हारे तो इतने में शांति हो जाएगी कि तू इसने ले जा भाई, हम ढाप लिए इसते। भाई, मेरे तो गलती होगी। माँ, बाबू, माफ कर दो। रविंद्र, भाई इसने मेरी भी नाड़ नीची करा दी। सारा घर कुणबा, सारे पड़ोसी मन्ने नु कह दे, अक तेरी भाण सै। अरे, मन्ने रिश्ता करा के गलत कर दिया के? मन्ने तो दो घर बसाण की सोची थी, मन्ने के बेरा यो ओळमा मेरे गल में घलेगा। बेबे, तेरे सुसरे ने कोई उलाहना ना है, तन्ने तो इसका अच्छा ही करया था, फिर इसने खुद अपने हाथे अपने पां कुहाड़ी मारी है। रविंद्र भाई, बात या है सौ की सौ, जे या नीत रवे ने तो है ठीक, अर नी भाई नू एन टेन करेगी ना, ले जा अपनी ने। बेबे, कम से कम तू तो मेरा साथ दे। आज बेबे कवे है? या इस पर साथ मांगे सै बता। आज बेबे कवे है के? देख इब्बी भी घमंड है, हैं? उस पर साथ मांगे इब्बी भी, जो उसने की वो क्यों काम नहीं करे तने? छोड़ा नहीं बात ने। अरे भाई, मैं जाऊं ड्यूटी पे, ठीक सै, मैं घर ना हूं, पूरा पाइए ना। और उड़ै नहीं बड़ जाएगी, पहले बता दी है। ठीक सै, कित्ते मर, कित्ते जी। एक मिनट बेटा, जब तेरा शर्म लिहाज है, तो तेरा बाप समान तेरा सुसरा खड़्या है, इसके पाँव पकड़ ले, उन्होंने तेरी सास ए बेटी, पाँव रहण दे, बस घर का काम कर ले, सारे परिवार ने अपना बढ़िया समझ, मिलजुल के रहो। हाँ, मेरे तो बहुत बड़ी गलती होगी, पर मन्ने इस घर तै ना निकालो बाबू। ए घर तेरा है, साला तो कौन काटेगा था ना, मेरी बेटी? आखिर में बहू है तेरी, छाती कै ला ले, कोए बात कोनी, गलती हो जा रहा बालक तै। तो देवर, हमने तो इसा अब तो भाई माफ कर रखी है, सुथरी ढाल रहो। हमने तो हमेशा बेटी ए मानी सै, पर या बेटी बन के रह कोन्या सकी। अरे भाई, रही छोरे की बात, छोरे ने समझा लेंगे, छोह में गया है वो, ठीक है ना? भाई, वो तो कोन्या समझ जाएगा, वो तो कोन्या इतना ही। देख लो मौसा, थारी मर्जी है, हम इसके 1% भी साथी ना हां। बेटा, मेरी बात सुन ले, मर्जी म्हारी कोनी, मर्जी चालेगी इसकी। और बेटा, मेरी बात सुन ले, आगे जो या शिकायत मिली तो म्हारे तै बुरा नहीं होगा। तेरे भाई ने नहीं बुलावांगे, पंचायत नहीं करांगे, बस में बिठाए घरां भेज देंगे।